अक्षय आपका लक्ष्मण बरगा भाई है, सदा इसने आपका साथ दिया है। अर एक दारू की वजह तै आज वो के के कह गया आप तै। और के हो गया था जब बाबू ने हाथ ठा दिया तो? आप ए कहा करो ना, बाप तो भगवान हो है। फिर आज कित चला गया वो भगवान? बाप भी भगवान, माँ भी भगवान, अर भगवान भी धोखेबाज है। आप किसी बात करो, हो के गया आपके? हाँ। सुनो, आप उरे बैठ। परे हट के बात कर थोड़ी मेरे तै। हाँ, मैं तो दूर होके बात करूंगी। हाँ। पर आप आराम तै बैठो। परे हट के बात कर। सो तो जाओ आराम तै। के करूं मैं? माँ, देख ले तेरे लाल के लक्षण। कह्या करता ना, अक माड़ा हेज कम कर ले। उरै आ रे, उरै नै आ, बैठ उरै सी। ये तो सही चालै सै, सामने कोनी देखे। उतर गई होगी भाई। के? मारै सै अर पोते कर। हाँ बेटा, तन्नै तो कम ए कम है। हर गेली मन्नै भी सुणन नै मिलै सै। बेटा, तन्नै किसकी के तो दादी, के बात होगी? बात भी होगी। कित बैठण लग गया तू? कित ना? सांझ की याद सै तेरे, के करया के ना? सांझ खेत में था, याद क्यों थी? हाँ, छोटा ना भाई लिया था पकड़ के ना रे, फिर मारे ओले सोले। छोटा ना भाई पकड़ के लिया था? और? उसने मैं लिया था पकड़ के, माँ तू किसी बात करे? हाँ, ठीक है भाई। दिमाग एक काम करे, उसका ब्याह कर दे, रिश्ता देखण लाग रहा हूँ मैं भी। तो मैं के नाटूं बाबू, कर दो फिर। और करणा है, करणा बेटा, उसका भी करो एक। के दिक्कत सै? दोनों भाई बराबर हो जाओगे अपने, लदियो बदियो। उस पर आढ़ती पै तै ल्या दूंगा, रुपये इकट्ठे हो रहे अपने, वो नाशपात के, किमे घरां पड़े खाता में, उसमें करवा दो जो भी करना, देख लो खर्चा कितना लगेगा। सारा काम ठीक हो जाएगा बेटा, बस मेरी आत्मा बलै सै, तू ठीक ठाक रही जा। तो हमने बिगाड़या ही। ठीक तो सूं मैं दादी, के हो गया मेरा? बेटा, तेरा हो रहा सै ना, वो होना ना चाहिए। देख ले किमे भी याद हो तो। के याद होता इसके? गर्मी का। के बेरा, इसकी दादी रो रो के सोवै सै रोज। इन्हें चिंता कोनी अब क्यां की भी, कोई रोए जाओ चाहे, इन्हें अपनी जीभ का स्वाद पड़ रहा है। के बेरा किसके धोरै बैठे सै, राम जाणे। यह बात थी के, और की बात सै? बात या सै बेटा, तू नू बता दे, तो खेत में जा सै, काम भतेरा करे सै, पर तू आंदे हाण किसके धोरै बैठण लग गया? किसे धोरै ना बैठता, मैं सीधा घरां आऊं खेत में तै। तो फिर या पी के कित आवै सै? के पी के? बाबू, तू किसी बात करे है? देख लियो। हाँ, मत भाई, गलत बात करूँ सूं इब। सारे ऊपरे आले फंड करण लग गया तू घर में। तू दादी, तू भी इनके गेले मिल ली। अरे बेटा, तन्नै के बेरा मन्नै कितनी सहन करनी पड़ रही सै। मेरी आत्मा बलै सै, तन्नै घर में पूरा कोढ़िया कर राख्या सै। देखे था ना साने। और बड़ में भी कोनी आंदा तू। और के हालत हो रही थी गर्मी में इसकी? बेटा। देखिए के थी अर के कर ली। हो डोड बालकां नै समझाने की जरूरत ना होया करे सै। देखिए। सूखदा आवै सै। खून जले जा बैठे बैठे का। सुण सुण के लोग आके कहवै सै ना जी, कालजा जले सै, नीचे नाड़ करके बैठना पड़े सै। कही थी बेटा, ये कित बैठा, नू बोल्या के एक ठिकाणा सै इसका, बहुत घणे ठिकाणे सै। माँ कहनी यार, कौन के कहते, छोड़ दो उस बात नै। और ब्याह वाली बात पै आ जाओ, जो काम की बात सै कर लो, इन फालतू बातां क्यों ले बैठ गए? ब्याह तो करणा है सै भाई। तो करणा है तो दादी ठीक सै, किमे टूम टाम आली बनवा ले माँ उसकी। पीसे पीसे ले दूंगा। कर ले माँ, वो भी टूम आली। थम जाके दोनों जणी देखियो। हाँ। और साई सुई दे आओ उसकी। ठीक सै, इसकै चढ़ा राखी सै प्रिया कै, इतनी तो ले चढ़ाऊंगी, बराबर करांगे दोनों मान। और पैसे ले दिए आज उस पर। ले दूंगा बाबू मैं। बराबर के होता, छोटा है, एक दो फालतू चढ़ा दो, के फर्क ना बेटा, एक बार तो बराबर चढ़ाऊंगी और पाछे से ना अच्छा सा ब्योंत होगा जी, दोनों की एक एक और बनवा दूंगी। तड़कै तेर मेर बाजेगी, इसकी दो टूम फालतू चढ़ा दी तो वा तेरे आली बहू न्यू कहेगी अक मेरै कम चढ़ाई। और माड़ा बखत तै आ जाइए खेत में तै। ठीक सै। कदे काल की ढाल वार कर कै आवै अर फेर उसे ढाल आवै। और सीधा आ जाइए, कदे किते बैठे। के ना बैठूं। माया, सारया नै तन्नै बिगाड़या सै यो, और मैं नाट्या करता, माँ, माँ, रहण दे, रहण दे, मन्नै इतना दिखावै। गोड्यां में सुआ सुआ, सुआ सुआ, न्यू पपोड़ी जान, न्यू। तो तू कौन सी घाट सै? तन्ने थोड़े वो करे सै। कहण तो कोन दे मन्ने। कहण तो ना दे। अरे बेटा, लाड तो करे आए करें सैं पोता पोतियां के, पर मैं न्यू थोड़ी ए कहूँ सूं अक ले तू दारू पी। मन्ने तो न्यू बोली, बाहर जा तू, आप। तुम्हारा लाड करया करे, हिसाब सिर के करया करे। देख ले, लाडी खिंड ते हाल लाग रे। रोज कदे किसे कुरड़ी पर तै ठा के ल्यावै सै, कदे किसे नाली में तै ठा के ल्यावै सै। गाम में लिकड़न जोगे भी ना रह रे। बेटा, के बेरा, के बुद्धि खराब हो रही, थोड़ा समझा लो बिठा के प्यार तै। माँ, तेरी ओड़ का मन्ने समझाया भी कोन्या के? खेत में इतना बैठा बैठा के समझा लिया मन्ने, मन्ने मेरा चादरा भी गेर दिया इसके पायां में। बताओ। अक भाई बकस दे हमने, किसे ढाळ जी लेण दे। बेटा, के बेरा छोरा की बुद्धि किसे नै भ्रष्ट कर दी के। छोरा तो इसा ना सै मेरा, मेरा तो पोता घणा सूधा सै। बेटा। हाँ माँ। न्यू किस तरह जा, भूखा जागा खेत में? किमे नाश्ता कर छोटा हो। आके खा लेंदा माँ। ना, आके कोनी, इबे खा ले बेटा, ले मैं खुआऊंगी। उरे बैठ के खुआ दूंगी मेरे बेटे ने। अच्छी बन रही बेटा। दाऊ खा ले बेटा, भूखा ना जाया कर खेत में। तू मन्ने बहुत अच्छा लागे सै। बेरा इस बात का तन्ने? के बेरा है? माँ, मन्ने। बेरा है? हमने बहुत प्यार करा माँ। सच्चाई ही है। बस। बस माँ। रोटी। तू ही तो मेरा लड्डू बेटा सै। आ देख, तू ही खाली पेट जा। मेरे तो कती भी न्यू दिल में न्यू नहीं, मैं भलाए मर जाऊं, तेरे किमे नहीं होना चाहिए। तू रही माँ, मेरे क्या होगा? हाँ, मेरे किमे नहीं होना चाहिए। तू रहे तो मन्ने जरूरत के सै किसे की, किसे का क्यों मुंह कान देखूं मैं? किसे का देखने जरूरत कोनी। हाँ, तू सै नहीं तेरा बेटा, मन्ने क्यां की चिंता कोनी। आराम तै रह माँ, मैं सोचता हूँ। हाँ, कोई टेंशन। फिर माँ। जा बेटा, और अपना ध्यान रखिए, पानी पुनी पी लिए और ध्यान रखिए। पानी हैंडपंप पर आ रहा है, उड़ै तै ले लूँगा मैं। हाँ, और अपना ध्यान रखिए बेटा। ठीक है माँ। तू सारी बातां नै छोड़, न्यू बता, तेरा मन लग गया ना? मन तो लाग ए गया जी, और मन लागे भी क्यों ना, इतना अच्छा परिवार जो मिल रहा है, और फिर जैसा पति मन्ने चाहिए था, आप वैसे ही हो, और मन्ने के चाहिए, न्यू बताओ। और बाकी तो आपने बेरा है, इबे नया नया ब्याह होया है, कुछ टाइम तो लागेगा घर संभालण में। वो तो मन्ने बेरा ही है, इंसान इतने साल माँ बाप धोरै रह के एकदम तै दूर जाना पड़ जा, तो समझो सिचुएशन के हो है। इब देख, मेरी जॉब की बात चल रही है, मन्ने जाना है, तो उसतै पहले मन्ने लागे है कि दूर होना पड़ेगा घर तै। इब आप जॉब पे जाओगे? हाँ, तो जॉब तो करनी ही पड़ेगी। इब ना जाओ, एक दो महीने तो उरे रहो मेरे धोरै, फिर चले जियो। इबे जॉब लगी है, एक दो महीने टाल कर दो, अगले नाट जाएंगे। फिर मेरा भी तो मन ना लागे। इबे आपने बेरा है, मम्मी पापा की आदत पड़ रही थी। चल कोई बात नहीं, 2 महीने बाद कर लूँगा। इतना अपने आड़े देख लूँगा कोई छोटी मोटी नौकरी, फिर बाद में सही सी देख लूँगा। हाँ, न्यू कर लियो। कोई सी नौकरी देख लूँगा, अप डाउन हो जा, सुबह चला जाऊँ, शाम नै आ जाऊँ। हाँ, न्यू ही ठीक रहेगा। और बता तू। बस इतना तो बहुत है। और किमे खाणा हो तन्ने, किमे लेणा हो तेरे खातर, तो बता दिया कर, शर्माइए ना। ठीक है, ये बना ल्यूँ मैं आपके खातर कुछ। के बनाओगी? बनाना तो सब कुछ मम्मी ही बनाया करती, पर मन्ने दो तीन चीज बहुत अच्छी बनानी आवे है। के? पोहा बना ल्यूँ आपके खातर। बस पोहा? पोहा आवे है, पास्ता भी बनाना आवे है, मैगी भी आवे है, और के खाओगे? सारी वे चीज आवे है जो मन्ने खाणी है नहीं। इब तू न्यू बता, तेरे खातर के बनाना है, वो ही बना के लाऊंगा। सच में आपने खाना बनाना आवे है? और मैं तेरे तै मजाक करूँ हूँ? बता के बनाना है। ना, आप परेशान हो जाओगे। अरे कोई ना, एक दिन परेशान हो लूंगा। न्यू बता, पसंद के है तन्ने? वैसे तो मन्ने खीर पसंद है। खीर पसंद है? हाँ। चलो, मैं खीर ए बना दूँ आज। बना दोगे आप? तू देख तो सही, फिर खा के बताइए। चल आ जा रसोई में, आ जा मेरे गेले, तन्ने भी सिखा दूंगा। देख स्याणी, के बढ़िया काम हो गया, सुथरी ढाल ब्याह निमट गया। और को रोला रबदा दोनों भाई बराबर के हो गए। चल बेटा। बहू देख ली, जमा बढ़िया आएगी। हाँ, तेरी दादी तोड़ दी बेटा। ठीक है। हाँ, बढ़िया बालक आ गए। और सबसे बड़ी बात तो दोनों भाई बराबर हो गए। बराबर हो गए, अपने चिंता कोनी। दो बहू सैं घर में, दोनों, भगवान इसी बहू सब नै दे। सब नै दे। बड़ली भी दाम सारा काम करण लाग रही बेचारी के लिए, इतनी वा होली, फिर भी आगे तै आगे। तन्नै कदे कहे हुआ काम की? ना, अक माँ यो काम कर ले, थोड़ा बहुत संगवा दे। मन्नै तो या सुथरी घणी लागै सै। तेरे में या है तो खोट सै। ना। यो सुण स्याणी, जब घर बसाणा सै ना, हाँ। दोनों नै एक स्यार राखिए, कदे दोनों में भेदभाव कर ले, फिर तेरे लखणां तै मन्नै इसा दिखे सै, तू इसके कान्या घणा हेज करे सै। हाँ, ना होगी गलती, कोई बात कोनी। मेरा मत तो बड़ा सा दुख यो पड़ जा सै। वो छोरा जो यो छोड़ दे ना दारू नै, तो उस बरगा छोरा नहीं गाम में एक भी। एक भी। छोरा तो बढ़िया सै, ये पी के नै काम मठ मारै सै। ना तो मन्नै क्यों भूंडा लागे सै, मेरा जी दुख पावै ना, तो मैं कहूँ सूं कि मैं कहूँ सूं जी दे। एक ही स्याणा, सोसाइटी खराब सै। फिर करूँ के? ये संगत से नहीं बैठे सैं गाम में, ये बस आज उरे सी, ये आज उरे सी। ये बल्कि उन्नै मारते आणी भी शर्म आण लागी मन्नै तो, वा बहू के सोचती होगी। उसकै मार देणी तो कोनी आ, फिर के करां, पी के आ जा जिद्दे मारणी पड़े सै, नहीं तो मार के तो राजी कोनी उसकै हम। और दोनों बहुआं में अपणा पराये का फर्क मन्नै समझिए कदे ना भी। मैं कोनी करूँ स्याणा। समझ गई। के लेके जाणा आपां नै? ना बेरा, तेरे दिमाग में सारी हाण आडी चाले जा। ना, मैं तो नू कहूँ थी, देख अपणी भी सुथरी सै, नू कहूँ थी, और लंबी भी सै थोड़ी सी, क्या तो बेरा ऐसा। क्यों, उस बहू में के कमी है? ना, नू तो कमी कोनी, मैं तो ऊँ बताऊँ सूं आपनै। अरे या तो इब नई नई आई है, इसका इब बेरा पाटेगा, इब के बेरा पाट्या है। अरे बहू नै समझा दिए। ना, सारा लखण दे दे इन्नै, कोई बात कोनी। नू के तेरी बड्डी भाण सै, इन्नै बड्डी भाण मान के चालिए। ना, नू ही कहूंगी, देख इसनै देख देख के ना, और अपणा पूछ पूछ के कर ले। हाँ। या बड्डी सै, अब जीजी कुकर करणा सारा पूछ ली कि ना, वो मैं बता दूंगी। कदे माँ की ढाल लाग जावे, आंट लाण वो देख ले, माँ के लखणां तै बिगड़्या छोरा। हाँ, वो बस दादी नै बिगाड़ दिया, गोड्डा में बाड़ी रख दी। जी तो तन्नै भी घणा ए खिंडाया था, हाय मेरा लाल, हाय मेरा लाल, बैठा लिया सिर पे, वो बिगड़ दिया। इब तन्नै भी नू दिखा, माँ नै बिगाड़ दिया। मन्नै दिखा के था, मन्नै तो वो ही दिखा सै। बालकां बिना सै भी के स्याणा अपणा पे। के हो गया पूनम, चाहिए किमे? ना दीदी, वो मैं काम करूँ थी रसोई का। काम तो मन्नै सारा निपटा दिया, और तू के काम करेगी? मैं कहा ले रोटी बना लूँ। बावली, इब्बे नई नई है, रसोई का कित ज्ञान होता तन्नै। हाँ, तू छोटा मोटा काम कर लिया कर बाहर का, साफ सफाई और भी भतेरा हो जाए। और जब रसोई का काम करण का इतना ही शौक है, तो मेरी मदद करवा दिया कर। वा तो आपकी बात सही है दीदी, पर आज नहीं तो कल घर का काम तो संभालना ही है। या तो तन्नै एकदम समझदारी की बात करी, काम तो संभालना है, पर एक तो एकदम तो सारा काम सिर पर पड़ जा, और एक धीरे धीरे सीखे, कितना फर्क है। या तो है ही दीदी। और मैं आई शुरू में तो मैं क्या आंधी करण लाग गई थी। माँ के गेल्या पहले रसोई में 2-3 महीना मन्नै हाथ बटवाया है, फिर जाके माँ नै रसोई मेरे ते सौंपी है। ना माँ नै तो भरोसा भी ना होया करता कि ढंग का बनाऊंगी कि ना। फिर कोई ना दीदी, काल तै आप अपणे गेल्या ही लगा लिया करियो मन्नै काम में। ठीक सै, काल तै तो जो भी काम करूंगी ना, उसमें बराबर लगाया करूंगी तन्नै। देखिए फिर कदे तू थक ना जा। ना दीदी, क्योंकि मेरी मम्मी नै तो कदी काम करवाया कोनी, मेरी मम्मी ए करया करती सारा काम। अच्छा, फिर तो पूनम तू पक्का थक जागी। जब तन्नै काम करया ही नहीं, तो तू किस तरह कर लेगी सारा काम? थोड़ा थोड़ा करवा दूंगी दीदी आपके गेल्या। हाँ, समझ गई मैं। इब तू काम शौक शौक में करे है, क्योंकि तेरा काम करोड़ा कोनी। और जब काम सीख जाएगी सारा, फिर तू बहानेबाजी करया करेगी मेरे की ढाल। ना दीदी, इसा किमे कोनी। तन्नै बेरा है, कई बार मेरी काम करण की नीत ना रहे ना, तो मैं बहाने मार दिया करूँ माँ आगे। बस, और किमे ना करना रहे, फिर माँ आप कर लिया करे छोटे मोटे काम। फिर दीदी, इब के काम रह गया, रह गया किमे? इब तो किमे काम ना रहा, बस रात के बर्तन धोणे हैं, वे सब रोटी खा लेंगे जब वे धोणे हैं। देख, इस घर का यो रूल्स है, चाहे रात का 1 बजे रोटी खाओ तो 1 बजे ही बर्तन धो के सोणा है। कदे भी जूठे बर्तन ना छोड़ दिए ना, माँ बाबू दोनों बहुत छो में होंगे। ठीक है दीदी, ध्यान रखूंगी मैं। हाँ बस। ठीक है दीदी। ठीक है, कर ले आराम। कितनी समझदार है, आंदे नू कहे, ले मैं संभाल लूँ सारा काम, बिना बूझे रोटी पोण चाल पड़ी। रिया, कड़ै मर गई प्रिया? भाई साहब, प्रिया कोनी, प्रिया तो भीतर है, और आप उरै रसोई में के करो हो? नहीं, पागल समझे मन्नै, पागल कोन्या मैं। आप किसी बात करो हो, आप बाहर नै चालो। बाहर तो आया हूँ, बाहर नै क्यों चालूं? प्रिया दीदी। कड़ै बुलाऊं मैं? प्रिया दीदी। के बात होगी पूनम? किमे चाहिए? आप कब आए? इधर आना। चलो, भीतर चलो। क्या हो गया? रसोई में बड़ रहे थे और मैं काम करूँ थी। कोई ना, तो इन्ने सोची मैं मन्ने ये रात में चक्कू खोस लिया। ठीक सै, चलो थम भीतर। के? भीतर चलो। तू ले जाएगी भीतर मन्ने, मैं इतनी दूर तै आ गया तो। लग जाएगी, चलो भीतर। किमे कही तो कोना पूनम तेरे ते? किमे कोनी कही दीदी। आप पागल हो रहे हो के? आपने न्यू ना दिखता रसोई में वा थी। तो फिर क्या हो गया? किमे शर्म लिहाज सै के नी, जेठ लागो उसके, क्यों उसकी भी। मन्ने सिखाओगी शर्म लिहाज? मन्ने सिखाओगी? क्या ड्रामा कर रखा है आपने? बात बात में हाथ उठा दो। सारी शर्म लिहाज सै मेरे, लेकिन किमे काम कोनी आई। तो मन्ने सिखाओगी? शर्म मत आवे। खो दूंगा। ठीक सै, बावली हो ली मैं तो समझा समझा, पर नू तो देख लिया करो कौन छोटा बड़ा है, कौन के है। हाँ? जमा अक्कल खो दी के? मन्ने ना बताओ कौन छोटा कौन बड़ा। होश सारा है थमने, रहण दो। जाके माँ पै हाथ कोन ठांदे, लुगाई पे बढ़िया चाले। हाँ। बोलना भी है। बैठ जाओ शांति ते। शांति जाई तेरी जंगलों में, ठीक? मैं सरक जड़ तू, बहुत हो गया। हाँ, ना खराब करा मेरा। ठीक सै बस, ये बात तो कितनी ही करवा लो, पर अक्षय, तू जा। अरे यार, जा क्यों? के प्रसाद दोगे इसने? के बैठने दोगे, छोड़ रखे भाई तने। अक्षय, तू जा ना, जा। कांडे तो रखे बैठने में, आजा, आजा। कोई बैठ के भी राजी कोन थारे धोरे। मैं बिठा के भी क्यों माटी में मिलण ने हो रहे हो? मैं बिठा के भी राजी कोन किसी ने। कोई ना बैठे थारे धोरे। अरे, आज इस तरह किस तरह बैठी है? क्या हो गया? मैंने बता दी है, मन्ने इस घर में नहीं रहना है। तो किसी बात करण रही है? अर नुकर बोले है? किसी बात करूँ हूँ? रुक जा 1 मिनट, घर में सारे हैं, पागल बात करण रही। एक बार शांत हो। अरे बता, के बात है? बात क्या हो थी, आज भाई साहब है ना रसोई में बड़ के, मैं काम करण लाग रही थी। तो फिर क्या हो गया? बोल के बड़्या होगा। फिर क्या हो गया? एक तो दारू पी रहे ऊपर तै, और ऊपर तै प्रिया प्रिया करा, मैंने कही भीतर है, लेकिन वे भीतर घुसते जावे। आज तो वो रसोई में घुसया है, काल मेरे कमरा में घुसेगा, फिर क्या करोगे आप? तो तेरे तै किमे कही है के? ये बेबे आपने समझ में कोनी आती के? के मन्ने बता दी है, के तो आप इस घर तै न्यारे हो जाओ, नहीं मैं आज अपना घर ने जाऊंगी। तू घर ने क्यों जाओगी? उल्टी बात क्यों कर रही है? तो मतलब रोज का बर्दाश्त करोगे? तो तेरे तै किमे कही भी होगी उसने? कही क्यों ना, उल्टा तो बोले था। तेरे तै उल्टा बोला है? हाँ। चला, ले मैं भी कहूँगा तेरा भी। 10 घंटे तक कहने लाग रही, मेरे सिर में भी दर्द हो गया। नहा ल्यो, खेत में तै आए हो। क्या मारो रे तुम? पानी तो घर। चलो, खड़े हो। होश भी कोन्या। क्या हो गया, बना लिया अपना। हाँ, मेरे पे तो नुए जोर चल लगा। सक्कू ले लो, नाड़ काट दियो मेरी। हाँ, खून लिकड़या होगा काना में के। चलो। हाँ भाई। अक्षय। जमा ए शर्म बेच दी के? हैं? हो गया भाई। जमा ए खो गया के? दारू दारू दिखण लगी। अक्षय, के बात है? के बात होगी? नू भी ना मेरा, कितनी के लग गया, सीधा रसोई में बड़ गया तू। अक्षय, मेरी बात सुन तू, वहाँ कोई बात ना थी। हाँ, हर बार तेरी बात सुनी तो भाभी। तू पागल हो रहे हो के? सदा मेरे ले जाइए। वो इनने लगे, मैं रसोई में काम करूँ तो मैं होंगी, जा तो चले गए, कौन सी बड़ी बात है? उसके बाद में बेरा पाट गया था ना। फिर क्या हो गया, तो आ गए थे बाहर। उल्टा सीधा बोला है उसने। के कही है थमने पूनम ती? और पूनम, मन्ने तो तेरे तै बूझी थी, तेरे जेठ ने किमे कही तो ना है तेरे तै? जब तो तू नू बोली ना दीदी, कुछ ना कही। तो के बतांदी? के बतांदी मतलब? इन सारी बातां छोड़ो बाबू। अक्षय, क्यों बात ना बढ़ावे है? बात तो बढ़नी है, आज नहीं तो कल बढ़ेगी। तन्ने दिखा ही होश में ही कोनी। हाँ भाई, के बात होगी? बात कर रखा है यो। रसोई में बड़्या सीधा। बाबू। अरे, इतना गिर लिया के? जा बाबू, एक बार मैं गोबर को खांदा, मन्ने बेरा है, ये बालका बराबर है मेरा। बाबू, सारा बेरा है ना? ठीक। उस तै बात करा जाके। प्रिया की बात, इस तै क्या करेगा? प्रिया कही मन्ने, मन्ने पूनम गई है वो। बाबू, इनकी कोई गलती ना थी। रसोई में मैं रोटी बनाऊं तो सीधे चले गए ये। और अब बाबू, बेईमान हो तुम सब। म्हारे बस की बात कोनी। बेईमान। हम अपना अलग रह लेंगे किते। तो ठीक सै भाई, थारे पर ना कट्ठा रहा जांदा ना, अपना न्यारा रह ले, वो घेर में बन रहा है, उसमें जाके रह ले। हाँ, ठीक है बाबू, रह लेंगे। इस कलेश तै बढ़िया जाए घर ना। तो इस कलेश तै बढ़िया क्या करा बाबू, रोज पी के आवेगा? बता बाबू, या क्यों सहन करेगी इसकी? अक्षय, किसी बात कर रहा है? मैं भी तो सहन करण लाग रही हूँ। बोल बोल के, मारपीट तक बर्दाश्त कर रही हूँ। दीदी, तम सहन करते होगे, मैं सहन कोनी करूँ, थारा तो घर आला सै। बाबू, सीधी बात सै, मैं न्यारा रहूंगा और न्यारा रहूंगा। भाई ठीक सै, तो क्यों रोला करो सो? अपने घेर में रह ले जाके, उठ पड़्या रहिए। के हो गया आज थारी वजह तै? भांड दो। ना बेटा, न्यू गुजारा कोनी, इस बिना मैं के करूंगी? माँ, रह ले इसके गेले फिर। ना बेटा, इसने देख के तो मैं जीऊँ, तेरा न्यारा होई कुकर काम चलेगा? ना अक्षय, हमने किते जाण की जरूरत कोन्या। मैं इन्हें लेके चली जाऊंगी घेर में, हम रह लेंगे उड़े। चलो। ना बेटा, किते कोन जाणा, कित जागा बेटा? तेरे बिना इस घर में मेरे पै सै के, तू जागा तो मेरी इस घर में अर्थी उठ जाएगी। बेटा, पीणी छोड़ दे, घर बस जागा। माँ, मैं मजबूरी में पीऊँ, शौक कोन दादी मन्ने। ना, ना, सारा शरीर खत्म कर लिया दादी, दारू पी पी के। ये सारे गंदा गए। मैं वो हूँ जो सुबह नहा के मंदिर में जाया करता दादी, पूजा करया करता। मैं बेवड़ा कोनी दादी। बेटा, इसी भी के मजबूरी होई? अरे, तेरी वजह तै सारा घर पाट गया। बेटा, मेरे लाड प्यार का यो नतीजा दिया तन्ने। ना पूछे दादी, क्या मजबूरी। क्यों ना पूछूं? कम से कम मेरा मुंह माथा तो पूछ देता। मेरी या मजबूरी सै कि मैं तो समाधान कर दी मैं। ना सजा दादी, जा बताऊंगा ना, जमा सब खत्म हो जाएगा। तू अपनी दादी ने ना चाहता? हैं? चाहूँ दादी। चाहो सै ना, तो आज तन्ने ये बात बतानी पड़ेगी। बेटा, तेरी खातर के ना करया मन्ने। मैं क्या बताऊंगा अपनी दादी? माँ तै पूछ ले फिर। के बात सै, बोलती क्यों ना? क्यों चुप खड़ी सै तू? एक मिनट बाबू। छोरा, क्यों रहे हो? के बात सै? तू ये मुंह फूक दे। माँ, तू कहती ना, ये बूढ़ी मर जावे एक बार, कागज सारे नाम करा के जमीन के, लात मारूंगी। मन्ने कद कह दी बेटा? माँ, उस दिन गेट पे। बुआ, बाबू ने ब्याज पर रुपये ले रखे थे रमेश पे। हाँ। उसके रुपये देने थे, लाख एक रुपये चाहिए। तो भाई, सांझ ने तेरा फूफा आ जा सै, और सारा कुलदीप का हाथ में सै, और तड़के वो कढ़वा के देगा ना, जिब्बे तो दूंगी मैं, ईब कित तै दूं? वा बात तो ठीक है, कुलदीप का क्या मैटर है इसमें? भाई, सारा उसके नाम करवा रखा तेरी दादी ने। हैं? सारा लेखा जोखा तेरी दादी ने उसे का नाम करा रखा सै। वो क्यों? उस तै तो को दे रखा सै सारा, और सांझ ने आओगा ना जी, बूझ के फिर दे दूंगी, तड़के ले जाइए। वो नू सै कि वो है भाई पहलड़ी का। है बुआ? हाँ, 6 महीना का छोड़ के मरी थी। फिर 6 महीने का छोड़ के मर गई थी, तो तमने क्यों नहीं संभाला बुआ यो सारा सौदा? भाई, यो सारा कब्जा इस बुढ़ी ने कर रखा सै, इसका नाम है। और एक बारी जो बुढ़ी मर जाएगी ना, जिद फिर है ना, सारा ले लेंगे, मैं मारूंगी फिर इसका लात, मैं क्यों रखूंगी इसने? और अक्षय है ना अपना? हाँ। उसके नाम करवा दियो। उसके नाम करवाऊंगी। एक बार इस बुढ़ी ने मर तो जान दे। अपना खून तो वही है। हाँ, अपना खून तो वही है। या मरेगी जिद रांद कटेगी, जिद्दे तो करांगे। के बात, इतने साल हो गए इस बुढ़ी ने जीते जीते, ये भी कुछ ही या निरा चूरमा मोर मोर खा सै, क्या डिगा थी, और सारा कुलदीप का करा रखे सै। माँ, मन्ने तो बेरा उस दिन पाट्या, तू मेरी सागी माँ कोनी। मेरा घर पे क्या बीती, मैं तन्ने अपनी सागी माँ समझा करता। उस्से दिन ना मन्ने सारे कागज, सारी जमीन, सब इसका नाम करा दिया अक्षय का। फिर वो क्यों डोमा करती माँ तू, ले बेटा, खा के जाइए खेत में, भूखा ना मरे। इतना झूठा प्यार क्यों माँ? जहर दे देंदी माँ, इतना जहर था तेरे भीतर, इतना दुख पांदी। दादी। रो ना। दादी, तन्ने बेरा ना, तेरे बेटे ने कदे चा का भी हाथ कोनी लाया। और दारू पीवे। मैं उस दिन के बाद से टूट गया माँ। तेरे बर्दाश्त कोनी हुई। अरे बेटा, क्यों इतना बड़ा ड्रामा करन तै अच्छा मन्ने जहर की गोली दे देंदी। ले माँ, ले तू ले इन्नै, इसी जमीन की जरूरत कोन्या मन्नै, जिसतै मेरा भाई ए दूर हो जा। तेरे इस जमीन के लोभ में कितने आदमी नै दुख मिला है, तन्नै बेरा भी है। माँ, इब तो कम तै कम मन्नै माँ आला प्यार दे दिए, जमीन भी ले ले, यो घर भी ले ले, मेरी जान भी ले ले माँ। ना बेटा ना, न्यू ना बोलै। अरे डाकण, एक आध घर नै तो डायन भी बकस दे है, तन्नै तेरा ही घर खा लिया आज। तन्नै जमा भी शर्म नहीं आई? तेरी झोली मन्नै यो 6 महीने गेरया था। लोग ठीक कहैं हैं, मौसी तो चून की भी भुंडी हो सै। तन्नै ल्याया तो न्यू था अक मेरा छोरा पळ ज्यागा, अर तन्नै ये कुकर्म करे, मेरा मुंह फूंक दे एक बार। तू इस घर की जमीन की कह सै, मैं तन्नै और लेके दे दूंगा, तेरे घरक्यां नै दाब दूंगा म्हारे पिया में। अर तू इस जमीन के टुकड़े खातर आ दोनों भाई मार दिए तन्नै, दोनों भाइयां का देख ले क्या हाल हो रहा। अरे डूब के मर जा, किते कुआ जोहड़ मिलता हो तन्नै। बेटा, मेरे तै गलती होगी बस। गलती, बहुत बड़ी गलती होगी। बेटा, गलती कोनी, माफी का लायक तो कोनी है, पर ठीक सै बेटा, यो इब भी घर बंध्या रह जाएगा। मेरे बेटा, इब इस चीज के धोरै मत जाइए रे, या घर का नाश है, ये नशे, ये बर्बादी सै घर की। आज छोड़ दूंगा माँ। अरे जमीन, पैसा, ये सब तो आणी जाणी सै। अर भाई तो दूसरी बाजू हो सै भाई की, ये नहीं खोनी चाहिए।